तुम्हर भैया ल बला के ना। बला के लानता नहीं जी, देखा घर म अतका कन काम बुता हे देवा। आई, अब ये काय मीटिंग करत हे दादा, दिन भर गोठियाते होही। अरे, दुर्गा पूजा होने वाला हे, ओखर मीटिंग रहिस हे। दुर्गा पूजा के मीटिंग होत हे? हाँ। आई, नहीं बाबू, तू नहीं जाना। हाँ? सीताराम दादी ओको पौवा दारू दे दे होही, पी के तहन लेड़े बेड़े गोठियावत होही आदमी। हाँ, दारू वारू तो बहुत पियत हे लेकिन जी। बिकट दारू मन मुँह पियत हे जी गौ। अभी तो तेज हम अतवार चल दी डेरा म। अच्छा। ए, जल्दी चला, जल्दी चला, कहि कहि के। हद्दर गे हम यहाँ गा ईमान से। तो काबर ओतेक दार के दारू ल पियत होही जी ओमन हो? कोन जाने, मैं नहीं जाना, अतेक दार दारू पियत हे, काबर अतेक दार दारू पीथा ऐसे कहेंव ना? हाँ। तो दारू पिए म अब्बड़ फायदा हे कहिस गा। दारू पिए म फायदा हे कहिथे? हाँ, ईमान से अब्बड़ फायदा हे कहिथे। कैसे? तो का फायदा हे ऐसे कहेंव? हाँ। का फायदा हे दारू पिए म, तेला बता तो ऐसे कहेंव ना? तो सुनत रह, बतात हँव ऐसे कहिस। अच्छा। हाँ, तो काय ले तो बता ऐसे कहेंव। हाँ। तो सुन कहिस, जो नर रोज दारू पीता है, सुनत रहो दारू पीने वाला मन। जो नर रोज दारू पीता है, वो नर 100 बरस जीता है, कहिस बाबू। अच्छा। हाँ। जो नर दारू पीता है, 100 बरस जीता है। हाँ, उसने कहिस। ओसने कहू, त जतके नहीं पियत हे, तहू मन ह पिए के शुरू कर दिही। सही बात हे जी। 100 बरस जीबो कही हो। हाँ, आजकल के मन तो 60 साल म मर जात हे दादा। ये जिंदगी कछु ठीक थोड़े हे। तो दारू पियत हे, ते मन 100 बरस जियत हे ना। हाँ, वही, उसने कहिस बाबू। तो एहर कते पुराण में लिखाय हे? मैं नहीं जानों, पुराण में लिखाय हे धन महाभारत में लिखाय हे धन का, गरुड़ पुराण में लिखाय हे तेला। अच्छा। हाँ, तो मैं कहेंव, हाँ। मैं कैसे कहेंव जानत हस? हाँ। जो नर पीता नहीं दारू, जो नर रोज पीता नहीं दारू, उसका थोथना होता है उतारू। अच्छा। तो जतक नहीं पिए तेमन के थोथना हर उतारू रहत होही। नहीं रहत होही जी। ओसने नो हे जी। कैसे बतावा ना? आदमी मन ह टेंशन ल मिटाए बर दारू पीथे। सही बात बाबू। ओही ल काय कहिथे जानत हस? काय कहिथे? दारू वही पीता है। हाँ। दारू वही पीता है जिनके दिलों में गम होता है। गम होता है, वो सही बात है। लेकिन पीने वालों को पीने का बहाना चाहिए। बहाना चाहिए, हाँ। लेकिन बाबू, एक बात अउ हे जी। हाँ। धई नगर कुटुंब परिवार, अतका कन लंबा परिवार हे, रोज सगा पहुना के मार में मर जात हूँ, ओकरे भाई खेत खार जाए नहीं सकत हूँ। बिहना को झन आही, बिहना नहीं आही त संझा आही। कन्हो जेवरा के मन संझा कन आगे, त बरोली के मन बिहना आही। अब बरोली के मन नहीं आथे, त पिपरी पाली के मन तो फरक नहीं खाए बाबू। अच्छा। हाँ, ए सगा पहुना वही के देखे हमन कभू आरुग खाए नहीं सकत हन ए घर म। ते ह कैसे कथस भौजी? कैसे? दुनिया के आदमी मन हर का कहिथे? का कहिथे? मेहमान भगवान के समान होथे। वो तो सही बात है, मेहमान भगवान के समान है। अउ ते ह पहुना मन के देखे असकटा जाथस भाई। त कैसे नहीं असकटाबे, रोजेच के वही मा। कैसे गा बजा वाला? एक दिन के पहुना अउ दू दिन के पाही। अउ तीन दिन होइस त हले? ओकर इज्जत ह जाही बाबू। लेकिन एक ठन बात हे ना भौजी। कैसे? जतेक रोज के पहुना आथे त मस्त चिकन चिकन खात हस। काला चिकन चिकन खाबे बाबू, रोज के वही मा। ईमान से ओकरेच मन के पुरता आनथे, काबर ओकरे परिवार मन आथे त ओ मन बने खाही, ऐसे कहिके ओकरे पुरता आनथे। अच्छा। त मैं काला खाई सका? ए दे जमदोरो, ए दे, एहे वाला ह तो अउ भाई गेल, करिया कुर्ता वाला। रोगहा रोजे जाथे हमरे घर। चटहा हे बेटा ह। कोन बैरी तोला बिलमाए हे, कैसन जादू चला के अरझाए हे। कोन बैरी तोला बिलमाए हे, कैसन जादू चला के अरझाए हे। आजा रे, मोर मन के, आजा रे, मोर मन के। बबा रे, बबा रे। जतक दिन ले मैं ह ले हंव डीजे ला जी, ओहो, एको घड़ी नहीं मारे रे बाबा, सुन ना। 24 घंटा चालू कर दिए फेंकल दे के ना, अब न जाने माईलोगिन काय करथे रे भई ह। ए, नहीं सुनस वो? अरे, अजी आइस का, अजी आय का वो? पाँव परत हँव जोड़ी। हाँ, मैं घोड़ी हँव, चढ़ जा मोर पीठ म। तो घोड़ी नहीं कहा था। सबके मीटिंग ह सिरा गे, मान लो जाए दुर्गम, काय दुर्गम पूजा के मीटिंग होत रहिसे, अतका कन घर म बुता काम हवे, तहूँ जल्दी आते रहनी। वाह। त तोर रहत ले मोला काय चिंता भाई? अच्छा। हाँ, ये घर के मालकिन ते हरस। अच्छा। अउ सारे काम हर तोर ऊपर हवे, त मोला काय चिंता? अच्छा, तोला कहीं चिंता नहीं? कहीं की चिंता नहीं। त मैं काय करहूँ, डौकी परानी एके झन खेत खार जाए बर? त लेबर नहीं लगाते वो? अच्छा, आजकल लेबर लगाबे त डबल पैसा दे लागत हे, तब लेबर मन आवत हे। डबल? हाँ। त तिबाल दे देते। ये कैसे आदमी हे बताओ? हमर घर में का चीज कमी हे, बता दो। हाँ, आई, चल जाबो खेत डहर। खेत डहर? हाँ। ना, हाँ वो। आज अस्कट लागत हे साले। कैसे अस्कट लागत हे? एक बात बता तो। कत बता ना। आज मोला आनी पानी खाए के मन लागत हे। खाए के मन लागत, रोज दिन त पाही पहुना के मारे मर जात हस, रोज दिन खाए के मन लागत हे करत हस। पाही पहुना? त हाँ, ओ, पाही पहुना तोरे कुटुंब परिवार मन ज्यादा आवत हे। हाँ। आई? मोरे कुटुंब परिवार के मन ज्यादा आथे तोर घर में। हाँ। अउ तोर कुटुंब परिवार के मन। अच्छा। देख भेज नहीं करे घर ला। कब दिन आइस तेला बता। कब दिन आइस मोर कुटुंब मन हा? अब परसों कोन आय रहिस? अच्छा। हाँ। हाँ, अउ दू तीन, ये दे, एक हफ्ता हो गे। ये बता। काय? परसों कोन आय रहिस? परसों? भैया के गौतम भाई आय रहिस का? अच्छा। ओला देख के काय कहे? काय कहे? बाबा, पहली बार आए हे मोर भैया ह कहे। हाँ। अउ देसी गांजा ला मार के खवाए का तो। कौन? वो हा कौन काल में एक दिन आई? हाँ। अउ तोर पिपरी पाली के काय कहिथे ते हा? 8 दिन मा, 15 दिन मा ले जात हे, रोज के पुरिया पाही। नहीं ना, बहुते में जटा कन्हार वाला चंदुआ गलवा। आई? त तोरे घर के डहार देखत हे, ओकर घर जाबो त खाए ला मिलही कर। मैं मजाक करत हँव मोर राजा। हाँ। मोर जोड़ी, मोर ए, भाई के। का हो गे? बुलवारा से मोला देख नी। ए। तोर घर में अषाढ़ सावन मांगे पुछियो। तोर घर में अषाढ़ सावन मांगे पुछियो। तोर अंगना जगना हे मन मोहनी। तोर मया मा खुशबू। तोर अंगना जगना हे मन मोहनी। तोर मया मा खुशबू। काय रे? एक बात कहूँ? कैसे? अभी के समय ला देखत हूँ। ये देख, पहुना आगे, देख ले। वाह। ए, तो नानकुन डौका पिला हे का वो? सुन ना। हाँ? अब कुकरी मारते का कथों? कुकरी मारते ऐसे कहिथस, कोनो फेर पहुंच जाही वो। वाह, अभी 12 बजे रात को नहीं हुआ। 12 बज गे ना? हाँ तो। हाँ तो एक काम कर। हाँ। जा ले लानबे, आज मन तन के रांध हंव, एके झन खाबे। अब महूं मन तन ले खाहूं। ईमान से जा। पोट पोट ले खाहूं साले ला। एक काम कर, अभी वो समय नहीं हे, सगा पहुना आए के। नहीं आए के ना? आतिस त बिहना ले आ जातिस। हाँ, सही बात हे। है नहीं? हाँ। या तो संझा ले आ जातिस। आज नहीं आए तइसे लागत हे। त दे ना पैसा वो। या ते राखे तिही में के ले लान। हाँ, मोरे पैसा में तो राखी गड़े हे। त कइसे करबे? यहाँ तो मोर घर वाला का जी, मोर जानू। हाँ, घर वाला त जी। जा ना त। अउ देख, 1 किलो लानबे। 1 किलो? हाँ। 1 किलो में काय होही? अई, त कतका कन लानबे वो? 3 किलो। ये दादा, 3 किलो काय करबे? मैं आधा आधा, 50-50। हाँ, हाँ, ठीक। ले, ठीक हे। ले, तोर मन आही तेतने लानबे। अउ जल्दी जा। ले, चल जा। ले लानबे अउ। अउ देख। अउ दारू वारू मत पीबे अउ। ओकर बिना काहीं बनही? अउ सरदार मसाला भूंजे रे। हाँ, ले मैं भूंज बघार के लाने हंव। ये दई, देखत हस, मैं नहा के आते भैया कहे हाँ। आ ये बाबू, तैं का करत हस का? ये दे नहा के आत कहे हाँ, ये भैया के अभी चिंता नहीं। आई देखे हस का वो? आई छोटकी देखे हस? मोर भैया ला नी देखे हस वो? आई इच गाँव के मोनिंदर भैया ला नी देखे हस? तुम्हरे घर जाथे बहिनी अउ कहीं कहीं नी गोठियात हस। ले तो कहाँ के हे कथा, ना ये भैया के पता, ना ये बाड़ी बछरू के पता। ले लान हे मामा घर ले कब के रथे बाड़ी बछरू पता। हाय अभी ले कर पता नहीं। आई कहाँ गे हस गा? कोन वो? भैया। ए! कहाँ गे हस गा तिहा? नहीं, रात हो, ए गा। बीड़ी पीथस का गा? हैं? बीड़ी पीथस का? नहीं, कहाँ गे नोनी? ये काय? कहाँ? ये काय? कोन हे? हाँ, तो रात में तोला कहा था, मैं नहा के आता भैया, ते घर में रहिबे। पीथस गा? नहीं। ते कोना कहाँ ले आए थे? अब पता नहीं कहाँ है, काय कहाँ घूमत आते? नहीं, ये तोला खोजत हँव मैं, हाँ। मोला? कहाँ घूमत हे कथे? त काबर मोला खोजत हस वो? नहीं, एला बता। हाँ? ना तो तोर पता, हाँ? ना ये बाड़ी बछरू के पता। बाड़ी बछरू के पता? कछु तो जानत हस, नहीं जानत हस? नहीं। 2 दिन होगे बाड़ी बछरू घर म नहीं आथे। 2 दिन होगे? अउ का हे? अब अभी बतात हस। ओ, मोला चिल्लाथे उल्टा। त 2 दिन होगे त पहले नहीं बताते वो। चला किंदरत रह दी ले दी। ए। त खाना खानी बनाए हस? खाना बनाए हाँ, लेकिन बाड़ी बछरू बिना अब रहिथे घर मा, हाँ। त नरियात रथे, हाँ। त घर आ गझिन लागथे भैया। त नहीं हे? उही ह नहीं हे, 2 दिन ले त मोला खिक लागत हे। अउ तहूँ कभू घर मा नहीं रहा। हाँ। त? त खोजे बर जाओ। हाँ, ममा घर लाने रहे। ओहो, ओ ममा घर ले लाने रहे ते हा? हाँ, वो या तो कहा था। जा खोज के लाबे भाई। त उहें गिस होही। हाँ, उहें गे होही। अब जेकर घर रहे पहिली त ओकरे घर जाही। हाँ, मैं जात हूँ। हाँ, जल्दी आबे। हाँ, देख घर में रबे। हाँ, घरेच में रहूँ। आ मामी ले पूछत रहिस कबे। हाँ, दरवाजा बंद कर देबे। त कैसे दरवाजा खुला रखूंगा? हाँ, नहीं वो, अब एके झन रबे त कहाँ? हाँ, ले जल्दी आबे। हाँ, जा, हाँ? मामी ले पूछत रहिस कबे, मामा घलो कहिबे। हाँ, हाँ। आ कथे जोरन दिही ना, हाँ। तेला नहीं कि ध्यान कबे। ले आबे। ले आनी हो। हाँ, ले आबे। हाँ। हेलो, अर्जुन के बूढ़ी दाई, अर्जुन के बूढ़ी दाई के तरफ से 20 रुपया पुरस्कार दें, उनकी जीवन भक्ति की जाए। ए जी, मोर ममा घर जात हों। ओ। ते बाड़ी बछरू हमर गंवा गे गा। तोर ममा घर कैसे जात हस जी आजकल? ओहे ले लाने रहिसे, बछरू दे रहिसे ममा ह। अच्छा। हाँ, त वही वहाँ गंवा गे के, वही वहाँ गे, तुम कहाँ गे, पता नहीं है भाई। अच्छा। हमर नोनी ह मोला परेशान करत हे। तो वही देखे बर जात हस? हाँ। ठीक। अउ यही तो ले आऊँ का के। हाँ, हाँ। ए बूझो बूझो गोरखना अमृत बानी, बरसे कमरा भीजेला पानी जी। बूझो बूझो गोरखना अमृत बानी, बरसे कमरा भीजेला पानी। कौआ के डेना पीपर कर बासा, मुसवा के बिल में बिलई होवे नासा जी। तरफ से, भूतेश्वर के तरफ से 10 रुपया पुरस्कार दे हैं, उनकी जीवन भक्ति की। ए कौआ के डेना पीपर कर बासा, मुसवा के दिल में बिलई होवे नासा। लइका के गोद म खेले महतारी। ये तरी म धइला ऊपर पनिहारी, लइका के गोद म खेले महतारी। हेलो, परसापाली के रहने वाले हमर फूफू दीदी के तरफ से 20 रुपया पुरस्कार में दिए हैं। उसके प्यारे प्यारे दोस्तों, साहिबानों का तहे दिल से शुक्रिया अदा करता। ए भागेला घोड़ा, बांधेला खूंटा, चढ़ के नगाड़ा बजावत हे ऊंटा। भागेला घोड़ा, बांधेला खूंटा, चढ़ के नगाड़ा बजावत हे ऊंटा। ए भागेला घोड़ा, बांधेला खूंटा, चढ़ के नगाड़ा बजावत हे ऊंटा। अरे, बारीपाली के रहने वाले नित्यानंद साहू के तरफ से हमें 50 रुपये पुरस्कार में दिए हैं और जगदीशपुर के रहने वाले हमारे बड़े भाई के तरफ से 50 रुपये पुरस्कार दिए हैं। उसके प्यारे प्यारे दोस्तों, साहिबानों का तहे दिल से शुक्रिया अदा करता। निंगेला कुकुर भूकेला चोर, मर गे मनखे घिंचथे डोर। चल, ये चूर पक के तैयार हो गे, का करके नहा के आवत हे कहिथंव। ए, हेलो। चल भाई, खाना हो गे? हाँ, हो गे। हो गे? हेलो। चल निकाल त फेर। चल रे भैया। हेलो, हाँ, हमारे जगदीशपुर के रहने वाले, हमारे जेवरा पार्टी के चाहने वाले, ग्राम जगदीशपुर से हैं और उनकी तरफ से 100 रुपए का नगद पुरस्कार हमारे गंवई के हीरा अनाज पार्टी ग्राम जेवरा की ओर से, इन सभी कलाकारों की ओर से आपको बहुत बहुत धन्यवाद, धन्यवाद है। बन गे तोर खाना? हाँ, बन गे, ते तो अब्बड़ लेट कर दे, काय नहात रहे तो अतका बेरा ले। वाह, नहान कहाँ गे हो? आई? मैं अलग बुता म गे रहेंव। काय अलग बुता? वो राजन संग में, जानथस नहीं संगवारी तेला? राजन? अत्ता? कथी रा? हाँ। अरे, बिहनिया ले मोला परेशान करत रहिस। राजन हा? अत्ता? अइसे। तो मैं केहेंव अभी नहीं जी, हाँ। संझा देबे केहेंव। तो ये दे, दे हे बेचारा। ये दे देखे। हाँ। इकरे पाए के गे रहते हैं। अत्ता? ओला कोन छोड़े बाबा? चल, चल, ले, ले, बैठ, ले, बैठ, चल दे दे। बैठ। गिलास, गिलास। ये। आज मजा आएगा रे कुकरी शिकार, तेरे को करट करट चाबे खाऊंगा। मामा घर हे के नहीं? जीव बस्सा मरत हे, की का कर ले। ले, ले, ले। ये दादा, मोर मन तन देखे रांधे, मान से कम नहीं मिठाय, देखा दीजिए। रस्सा ल अतका गाढ़ा करे हस का वो। एकदम गाढ़ा हे। ये दादा। ए मामा! दरवाजा ल दे दे, हाँ। ए मामा! कोने? घर में नहीं हे जी। कोने मामा कहिथे का? ए मामा! कोन चिल्लावत हे का वो? हैं? चिल्लात हे? मामा जी! रख, रख, रख। रख ना वो। ए मामा! ए। घर में नहीं हे जी। अगर कोनो होही नहीं, हाँ? घर में नहीं हे कहिबे। घर में नहीं हे कहि दे। हाँ, चल, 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 चल। चल, चल, चुपचाप चल दे ओला, हाँ। का बाबे? ए मामा! खुद रहा, दरवाजा खोलत हों, कोने बिहान धरम ले आगे न फेर। ए बेटा मन कहाँ गे? ए भांचा। ए मामी। पाँव परत हों भांचा। हाँ, बने बने आत हे। आई, आई, कैसे लइका? हाँ, खुश रहो काकी। कैसे काकी, कैसे नाता गोता ल घलो नहीं जाने, बेड़ा हा का। अउ लइका के हे तो वो। ए, भांचा। ओए। अउ बने बने। हाँ, बने, तुमन बने बने। हाँ, कैसे आए हा? रेंगत रेंगत। या? आ, तो साइकिल नहीं हे ना वो। वइसने नहीं कहत हों। हाँ? भांची मन बने हे तुंहर? हाँ, तुम्हार भांची बने हे। बने हे? हाँ, बढ़िया हे। कैसे बने हे? हम सब तुमन बने हो। हाँ, अब तो सगा पहुना आथे भांचा, लेकिन अब्बड़ दिन में तू सुरता करे हा। हाँ, हाँ। आई? काम परे ले सुरता करे लागथे मामी। ऐसे, हाँ, हाँ। अउ मामा कहाँ हे? तोर मामा ह घर में नहीं हे, खेत डहर गे हे। खेत डहर गे हे? हाँ, मतलब चोरिया खेले हे का हे? ओहो। त मछरी वछरी झारहूँ ऐसे कि गे हे। हाँ, हाँ। हाँ। हाँ, तो घर नहीं जान? आई, या, ले गोठियावा ना, काय गोठियावत हस ता? वाह, घर में आ तो घर में पानी पाना तो देवो। अरे, नहीं, नहीं, मैं लानत हों पानी, भांचा, पानी। पानी? हाँ, पानी लानत हों ले। पानी लानत हस? हाँ। लेकिन मोला घर अंदर जाना नहीं हे। आई, घर अंदर? हाँ हो, वो मोला कथों। हाँ, राना त गोड़ हाथ ला धो लेबे, तहन आबे गा। अब मामी, आई? एकरे बर आए हों मैं। काकर? काबर? तुम्हर घर ले लेगे रहेन बाड़ी बछरू। हाँ। वही साले में 3 दिन होगे नहीं आते घर ला। 3 दिन होगे? हाँ, तुम्हर घर आइस हे? नहीं। हाँ? हाँ, मैं सुरता कर डरेंव भांचा, हाँ, वो बाड़ी बछरू कहिथस का? हाँ, हाँ। ईमान से मैं ह बोरिंग पानी गे रहेंव ना, हाँ। वो जगह चरत रहिस भांचा, मैं देखेंव, अभीचे देख के आए हों। अभी? अभीचे देख के आए हों, मैं कथंव, "ए दादा, ये बछरू कैसे आ गे हे वो? ईमान से, ये तो भांचा घर ले रहिस हे।" अभीचे देखेंव, चरत रहिस ते लगाओ। तो बोरिंग जगह होही? हाँ, बोरिंग जगह होही, जा भांचा, जाओ, ईमान से कोई डहर भाग गे, जा, जा, जा लइका। ले, ठीक हे मामी, हाँ। मैं आत हों। मामी, आई? चाय, चाय बना ना। राना भांचा, बनाहूँ लेते ते जा तो कोई डहर भाग जाही गा। हाँ, हाँ। फेर परेशान हो जाबे। मैं आत हों। हाँ, हाँ, ले जा। आए? हाँ, अमन के तरफ से 20 रुपया पुरस्कार दे हे, उनकी जीवन भक्ति की जय। हाँ, गाना फरमाइश से बात। भांचा? मैं देख के आत हों। देख के आत हस? हाँ, ले जा, कोई डहर रेंग दिही पता। जा, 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 जा। या, तो का बोलत कि ताल के थकत हस मामी? जा ना, जा ना, भांचा, जा, तोर पाँव परत हों, कोई डहर रेंग दिही कहत हों। हाँ, रेंग दिही तो मोर जाही, तोर जाही। काकर करा हे बातचीत करथे रे भाई, हमर इज्जत। एती भूख। ए वो! का होगे? कोन आहे जानत हस? कोन आहे? भांचा हे, भांचा, भांचा हे। भांचा हे? हाँ, तो भांचा काबर आहे वो? वो बाड़ी बछरू रहिस हे ना? हाँ। वो तैं नहीं रहे ना, हमर घर ले ले रहिस हे। हाँ। वो ह 3 दिन होगे नहीं जात हे का घर। गंवा गे? हाँ, तो ओला मैं ह लबारी मारे हों। लबारी कैसे? हाँ, ये बोरिंग में पानी गे रहेंव भांचा, वो जगह हवे ते जल्दी जाए। ऐसे का? ले, जल्दी, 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 जल्दी। मर जात हे। ले, ओला नहीं पीबे त नहीं बने वो। जल्दी, जल्दी। ए मामा! मामी! ए मामी! लुका, लुका। कहाँ गा वो? आई, कैसे? वहाँ कहाँ ला बोरिंग में हे वो? ए दादा। आदमी ला ठगथस। ईमान से नहीं ठगंव भांचा तोला। ओतकी बेर ला खोज डारे नहीं पाए। ए हाँ, भांचा भांचा तोला लबारी मारहूँ। आई, ईमान से, ओ बहरा डहर मुँह करे रहिस हे। बहरा डहर? हाँ, बहरा डहर से मुँह करके चरत रहिस हे। हाँ। हो सकत हे बहरा ऊपर में दइहान रहिथे। चरत चरत रेंग दिस होही। हाँ, रेंग दिस होही भांचा। ईमान से मैं तोला लबारी मारहूँ भांचा। आई? ता? त जाके देखे ते कहा तो गरवा संग में मिल गे होही, मिंझर गे होही। ले ना, बाद में जाके देखिहौं। ले ना भांचा, जा ना तोर पाँव परत हों कि लइका आदमी कतक कन खोजबे गा, खोज खोज के दिमाग खराब हो गे होही। हाँ, हाँ। आई? हाँ। हाँ, तो ओकरे पाए के ना, ओ मत मिंझर गे होही त देखबे, धरबे तहन ले ना आबे जा। आबे तहन ना तोला मस्त कछु कहीं ना जा। हाँ। जा भांचा, जा, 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 जा। जा भांचा, या कोई डहर अउ भाग जाही। तो पानी पाना दे ना पिए बर वो। पानी नहीं लाने हों भांचा। पानी नहीं आने हे? हाँ, बासी पानी हाँ, हवे त ओला काला दिहां। ओ। जा, जा भांचा, जा। ए, देख के आत हों। हाँ। बरदी में तो नहीं मेसर गे? उही में मेसर गे होही, राउत ला पूछबे न तहन बताही, जा। हाँ, हाँ, जा। जा भांचा, जा। देखे हस का बछवा ला? ये तो ओए। जा दादा, जा। हाँ, जात हों, जात हों। आत हों मामी। या, जा ना गा। हाँ, आत हों, देख के कहात हों। हाँ, देख के आ जल्दी, मैं है ना। हाँ। अरे, मैं यहाँ नहीं जावंव ते। हाँ, जा। जल्दी जल्दी आना वो। ये हो, ओला नी पीबे त नी बांधस हो। चुप रह। जल्दी जल्दी। पानी धर। ए मामी! मामी! ए मामी! कहाँ चल जाथस वो? ते जा अभी जा। ए मामी! ते जा, मैं नहीं जाऊंगा। कहाँ चल दिस कहत हंव मैं? ए मामा, हाँ, खुश रह काजी। खुश रह? हाँ, खुश रहो कहत। अउ कैसे बच्चा? ते कहाँ गे रहे जी? मैं? हाँ? मैं खेत डाहर गे रहेंव। खेत डाहर गे रहे? हाँ। तो कति डाहर में आए हस? बारी डाहर ले जी। बारी डाहर ले आए? हाँ। अउ ते कतेक बेर आए हस बच्चा? वाह, ए, 2 घंटा हो गे मोला। 2 घंटा हो गे? हाँ। अउ तुमन घर लेगे रहेन बाड़ी बच, वहाँ कहाँ ले वो? नहीं है। नहीं है, बरदी ल तको खोज डारे मैं। भाई, मोर करम फाट गे, कहाँ चल दिस भांचा? कति डाहर चल दिस होही वो? कोन जानी? गंवा गिस का भांचा? हाँ, तो तुम्हर घर नहीं आए के? नहीं आए हे। उही ला खोजत हों, 2 दिन हो गे। अब संझा हो गे भांचा। हाँ? आई? हाँ? संझा हो गे, वहाँ चर बुल के ना मुंधियार ले चल दिही घर। तू जावा बांधा छोर कर, हाँ। हैं? संझा कान हो गे, अब सांझ के बेरा हो गे ना। हाँ? आई? हाँ? तो चर बुल के वो घर चल दिही, तू जावा घर, ओला बांधियो छोड़िया, जावा, जावा चला। कहाँ जाहूँ? घर, तुम्हर घर। ई 3 साल के। तो कैसे विचार हे? मैं काल खोजहूँ ने। या, तो अभी कैसे करे हो जगह? या, मैं रुकियो जी, हाँ। ये बाबा, ये बाबा, ये बाबा, मैं मर गयो दाई। कैसे? रुके के विचार में हा? हाँ। अभी? हाँ। हमर गांव में ऐसे नहीं आए होय हे। अरे ओला छोड़, वो भांची अकेली हो जाही, जवान लइका छोड़ के आते ओला। वाह, मैं कहि देहूँ। ए बाबा। दरवाजा बंद करके। ये गांव में आदमी खेत मामा। ये रेंग रेंग के साला 3 दिन हो गे, मोर गोड़ हाथ नहीं पिरात हे। ए भांचा, हमर गांव में ऐसे नहीं आए होय हे। आने गांव के आदमी हा आके पही पहुना नहीं रुके। नहीं रुके। हाँ, कोरोना काल चलत हे, मान लो जाए तुमन ला हमर घर में देख डारही ना, हाँ। तो हमन ला डांट जुर्माना कर दिही भांचा, ओकरे बाद तोर पाँव परथों, ते जा घर जा। तो मैं मामी, मैं घर ले नी निकलूं, मोला कोनो नहीं देखे। लेकिन आव नहीं सकों मैं जाए बर। कैसे बना? मैं आव नहीं सकों नहीं जी। हाँ, चल जी। कहाँ घर जाहूँ मैं, हाँ? तुम्हारे घर जा। मामा, ये 3 साल के रात बिकाल के बाघ भालुआ के डर, साला भालू पकड़ मोला खा दिही तो मोला बने लागही। रात के आदमी ला खेदथों। सही बात हे वो। सही बात हे, लइका आदमी हे। आई। देख ना गा। कबीलदार भांचा हरे। अउ कबीलदार भांचा हरे। वो का वो? लइका आदमी हरे। लइका आदमी, बछरू ला खोज खोज के थक गे हे। हाँ। उठ ले सुतही तहन सुध भुलाही। ऐसे? हाँ, रात होही ना 12 बजी रात हे। हाँ, हाँ। तहन मैं तोला चुपचाप जगाहूँ। जगाबे? हाँ। ठीक। अच्छी के बे, मोर गोड़ ला। गोड़ ला झिकहूँ? हाँ। हाँ, ले चल, ठीक हे। ठीक। अउ चेत लगा के सुतबे। अउ देख। आई? हेलो। बे, 12 बजे। हाँ, हाँ, 12 बजे। हाँ। बेलमोती बंजारा, नेहा बंजारा, सुनीता बंजारा, अंजनी पटेल, रोशनी पटेल और बीतू भाई के तरफ से ये 50 रुपया पुरस्कार में दिए हैं। उसके प्यारे प्यारे दोस्तों, साहिबानों का तहे दिल से शुक्रिया अदा करता। भांचा? ओए। अले, अब नहीं जाऊं कहात हंव त बातचीत ज्यादा झन करिहा। ये जाए के समय मामी। नहीं होय, नहीं होय भांचा। हाँ, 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 हाँ। नहीं लागे भांचा। तुम्हारा सोचे काम हे। सोच रहे, सोच रहे भांचा। आओ बैठो, हाँ। आओ। हाँ, हाँ, ए मामी। आई? जा ते मामा संग बातचीत करत हन, ते खाना खानी बना जा। खाना? हाँ। काला खाना बनाहूँ भांचा? अब का दुख ला गोठियाहूँ मैं? ए, झन रो वो। अबर रोथे जी। हमर दुख ला काला बताओ भांचा, झन रो वो। ओकरे पाय के तुमन ला मत रहव कहत रहेंव मैं। तो कैसे हो गे? 4 दिन हो गे अंधना नहीं चढ़े, 4 दिन। 4 दिन हो गे? 4 दिन हो गे अंधना नहीं चढ़े। तो ओकर मन के चढ़ही, चढ़ा ना, कैसे नहीं चढ़ही वो? काला चढ़ाही? घर में चाउर दार काही नहीं हे। चाउर दार नहीं हे? त 4 दिन हो गे। 4 दिन हो गे भांचा, ओकरे पाय के तुमन ला मत रहव कहत रहेंव मैं। अब अतेक दिन के बाद आए हो, तुमन ला खाली पेट सुताना भी अच्छा नहीं हे। हाँ, तो काय करबो? अब खाना नहीं बने के? नहीं चे हो। रहितिस त तुमन ला बना के, हमन खाबो त तुहू मन ला देबो। हाँ। अउ हमन खाबे नहीं करत हन त तुमन ला कहाँ ले देबो? ओ, तो ले सुता, इसने सुता। चाहा चाही वाला बनाना वो। शक्कर चाय नहीं हे भांचा, पैसा कौड़ी घर में रहितिस त तो। हैं? आई? ले, ले, सुत जा, सुत जा भांचा, सुत। तो कैसे? सुते बर कहत हंव। ये भूख पेट में? रात हो गे, सुत जाओ। सुत जा भांचा, सुत जा। सुत ना गा। का बरथा से सुता तो काबर जी? हमन सुतबो ने। हाँ, बैठ। हमर मन लागी त सुतबो। देख ना, अइसने भूख प्यास में सुतबे। ए भांचा, कपिल धार भांचा, तोला लबारी मारबो? हाँ, हाँ। अई तोला नहीं लबारी मारन गा। हाँ। अई, हाँ। हमन खातेन त तहूं ल खवातेन। हाँ, हाँ। ले सुत जा भांचा, सुत। या। त सुतबो ना, वो रहा ना। नींदे छन्नी परत हे। अरे, बस कइसे सुताता तुम्हारा? भांचा भांचरा हो गिस वो। तब का, एक झापड़ देते। साला भूख प्यास में पेट कोट कोट करत हे। ते तो दारू पिए में मर जाथा। चुप रह रे। हबर हबर खा डारथे, तनी बनती। काय? 12 बजे। हाँ, 12 बजे जगाहूँ। हाँ, छिकबे। ओ, लइका आदमी सूत जाही, पट लेथे, कैसे? गरम करबे, गरम। हाँ, मैं गरम कर देता हूँ। गरम करे, गरम करे। ले, भांचा, सुत, सुत, सुत। या। सुत, सुत, भांचा, सुत। हाँ, सुत रहा होता, सुत। कम्बल लान ना वो। का करबो कम्बल ला जी? गुड़िया चाबी जी। ओढ़बो ला, काय करबो? हाँ। चलो भांचा। हाँ, मामा। भांचा। ओए! मच्छर उच्छर चाबही भांचा? नी लागे। ए, का बर ओढ़ाथस वो? मच्छर। चुपचाप ओढ़ दे जी। चुपचाप सुन। देख भांचा। कोनो सुनही। ओए। बात झन कर, बात झन कर, चुपचाप। हाँ, हाँ, हाँ। कोनो सुनही तहन हमला मरन हो जाही। ए, मामा। हाँ, भांचा। एक शहर में एक ठन राजा रिहिस मामा। कइसे विचार में हस ते? ये 12 बजे रात के ते कथा नहीं कहबे जी। त नींद नहीं पड़त हे तो कइसे करबो जी? तो सुत पहले जी। दू ठन राजा रिहिस। अरे, अउ के ठन राजा हे? नमो गुरु, नमो गुरु, नमो नारायण, कृष्ण गुरु। साले दिमाग खराब कर। हाँ जी, हमन 12 आधा रात के ते ये भागवत गाबे जी। 12 बजे रात हमन सतगुरिया गाथन। हमर गाँव में नहीं चले, तोर गाँव में चलही। साले ते हम जानबो। नींद नहीं पड़त हे त कइसे करबो? चुप्पे कटला रे बे। ले जी सुत। मरन कर देथे कहीं माँ, कइसे भूख पेट में नींद हर पड़ही रे? ये बाबा रे। कहाँ जात हस? कहाँ जात रहे जी? कइसे गिर गे मामा? अच्छा। हैं? कोला डहन जात रहे दादा। कोला डहन जात रहे? हाँ, हाँ। काबर? या कतको लागथे जी। हाँ। अउ देखे भांचा भंचरा सुते हे रे, ये लोग काला उठाहूँ, डिस्टर्ब करहूँ के हूँ। अच्छा। हाव, हाव, हाव। ये दादा रे। ए। फिसल गया दादा, ये जगह। हाँ, सुत। ले चल। सुत ना मामा। सुता ना जी। ते भागथस अब मामा। ते भागथस ना जी। नहीं भागों जी। सुत गे तइसे लागथे देखे। लइका आदमी हो, पट ले सुत घले होही। उठ ना जी, ए। दिही आदमी ह कथों। मामी ह तो गोड़ ल खींचिस हे। देख दारी तोपी होत हे। आगे वो, आगे ले। अब बैठ, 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 जल्दी बैठ, बैठ। भांचा सुतत हे वो। मुंडल उंडल के सुतत होही ना। ले, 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 खा। ए, लाइट ला जला ना। लाइट ला बारा। हाँ, ठीक कहाथस। भांचा जाग जाही कहाथस। अच्छा, अउ दरवाजा तो दे दे। अउ मिठाथे वो? नून लगिस हे? ये ताई मोर मन तन के रांधे हंव त कैसे नहीं मिठाही वो? मार दे तो, खा ले, मन भर के खा ले भाई। अउ मिर्चा बने लगे हे? आई, अउ भांचा उंडल उंडल के सुतत हे वो? आई? हाँ, मत लइका आदमी हो, कूट ले लू, सुत के होही। हैं? धन लाइट ल बारो, अंधियार हे। हाँ, भांचा ल जाग जाही कहाथस। अउ दे वो भात वो। ये दादा, ये तो कतका कन ल खाही वो। अउ देवा। आई, एको कर मोरो बर बचाबे ना जोड़ी। ईमान से देख तो वो, मिठावत हे वो। नून लगे हे बने। अउ मिर्चा हे बने हे। ये दाई। अउ देवा वो। ये दाई, कैसन तोर पेट ला आज धोबी धोए हे वो। जल्दी कर खा। भांचा सुतत हे, उंडल उंडल के सुतत होही वो। हैं? पेट भर के। देख तो वो सब ला रपट पोंछ के खा धरे। हो गे वो। आई। ये दाई। देख तो, एको कन होले कम से कम मोरो बर बचाते। चल, जा चुपचाप जा, जल्दी कन सो जा बेटा। भांचा सुतत हे। अउ भात लेबे, साले मन कुकरी शिकार बना, मोला सुतात हे। चुपचाप खींचत हे। भात लेबे, हूँ। अउ साग लेबे, हूँ। बने मिठाथे, हूँ। दिया ला बारे हंव, उहूँ कथे साले ला। हाँ वो। आई? नहीं सुनस? आई, फिर चल, कैसे? चल दे। ए दादा, फिर कैसे आ गए हो? फिर आ गए हो? फिर कैसे आ गए? हाँ, जा, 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 खा ले, जा, सुन, ए। ए बाबा, तो खाली पेट वो? आई? खाली पेट जाऊँ तो? अभी खाए हस, गे हस, पेट बैठ ले आओ। अभी खा हूँ मैं। हाँ? ए, तोर दिमाग खराब नहीं होगे? कैसे मोर दिमाग खराब? तो मैं कहाँ खाए हूँ अभी हो? कैसे नहीं खाए हस ते? ज्यादा बहस मत कर, वो भांचा जाग के ए, चुपचाप दे भाई। कैसे दिमाग खराब में हवा? मोरो बर घलो नहीं बचाए हस। अच्छा मिठावत हे, लड़ा लड़ा के खाए हस सब। तो ते मोला देखे हस मोर खात? आई, बने मिठावत हे केहे त हाँ, बने अउ नून लगिस हे केहे त हाँ, बत्ती ल जलाओ अंधियार हे, कहूँ कैसे कहा था? तो मैं काबर उहूँ कहूँ? मैं काबर उहूँ कहूँ? आई, तो भांचा ल जाग जाही कि मैं नहीं कहा था। ए, तो सूत पाए के जूझा खा निकाल, मोर दिमाग खराब। तोर दिमाग खराब नहीं है। ए, चुपचाप खा निकाल। नहीं वो, उकरे पाए के तोला दारू मन मोहल मत पी केहे हों, तो ते माने नहीं। दारू ज्यादा पिए हस त तोला जगा होता। मैं हा नहीं खाए हों, नहीं खाए हों, नहीं खाए हों मैं हा। अभी जात हों मैं उठ के। ते नहीं खाए तो कौन खाए हो? खा के चल दिस हे। खा के तो चल दिस हे वो। ये घर में तीन झन तो वो, तैं मैं भांचा। ए बाबा। आई। वो बेटा भांचा खा दिस का वो? तेहा तो मोला जगाबे कहिके गोड़ ऊपर में करहा। हाँ। आई? अरे हो यार, भोरहा मा भांचा मोरे ऊपर लटके रहिस ओकर गोड़ ला। अउ ये पार रहते हैं। हाँ। मोर करम फाट गे, उहे खा दिस का वो? कह रे, मोर हक मर गे। आ जाओ। भांचा सुतत हे। बने मिठाथे। अउ तो सब ला खा देबे। चुट करत हे। दिया ला बारो। सुन। आए। भांचा त भांचा। भांचा त भांचा। मोर दिमाग खराब हो गे। कतका मन तन के रांधे रहेंव मैं, हाँ? दूनों परानी खाबो कहिके। अउ मैं हर मामी घलो कही, ओला धर, ओला धर, मैं धरूं। हैं? मुटका चुटका। साला सगा पहुना झन आहे, तो बांट कूट के अतके के खाते ते नहीं बनती। मरो। भांचा! भांचा! मैं जात हूँ। कोन बजात हे? ये बाजा हे मोर पीठर। आई? बाजा हे, हाँ। दोनों हा उसने दिखे त एला पर। अच्छा। अबे तो भांचा ल मारत हंव। बाबा रे। भांचा ल मारत हंव। भांचा ला मार वो, मोला मार दे। मैं तोर भांचा हंव रे। आई, तोला परत हे वो। हाँ। दोनों हा करिया करिया दिखत हे, तब मैं मामी। भांचा। आओ, आओ, भात ले ले। ये कैसे करथे? काय वो? अबे मैं तोर भांचा हंव, मोला मार, एला मार रे। त यही तोला परिस हे वो? ये डॉक्टर हे नहीं रे गांव में रे। दादा। रातो भांचा। हाँ? मैं हर मामी के घलो कह नहीं सकत हस। काला मामी कहूँ मैं? काला मामी कहूँ मैं, हैं? करत हस। चुपचाप जाथे। उतना खाबे, उतना खाबे। मोर गोड़ ला खींचे। कैसे? तोर गोड़ हरे। हाँ? ए, ए हे तो कल उठा है, इसे लगा के सुना के इसे। तरा तो मैं हर मामी आए हंव घलो नहीं कह सके। त मैं कहते त मोला देते। भांचा सुतत हे, अउ भात देबे, मन तन के रांधे हो, अउ सब देबे, दिया ला बारो, उहू के दे। तोर मुड़ी काटे। सब तोरे चलते, तोरे चलते। और काय चलते? तोर चलते भूखन मरो मैं। देखेगा मालिक, हाँ। दारू मत पी के हैं, पी के छेतका होके सूत दे हस। वही हर मालिक हो तो चला दे, जा, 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 जा। मामा, मैं चलत हूँ। चल जी, जा। अब जाना बे हमर घर। दिया ला बारो। हाँ, काला बारबे। अउ भात लेबे। भात लेबे करो। हाँ। सब हक ला मार दे। हाँ ना। बोला, दू तीन हिस्सा करके हटके हटके खातेन त नी बनतीस। थक के सुतात हे। हमर घर में हड़िया नहीं चढ़े, हमर घर खाना नहीं है, 4 दिन हो गया हमर घर में। अब खाओ। सही बात है यार। सही बात है। तोर कहा मोला मानना रहिस जी। अरे मैं खुशी खुशी में पीटा रहिस जी, ये पौवा ला। देसी दारू ल मत पीबे हो, कबे त मानस नहीं। सही बात है, बिना डिग्री वाला रहिथे यार। बिना डिग्री खोरहा होके, न जाने वो सारा यूरिया वाला रहिस, का वाला रहिस। यूरिया धन और सारे काय करबे रे भाई? पी डारे, सुत तो क्यों? रात के मैं सुत डारे देसी मार के। चेत नहीं कहीं वाला नशा बढ़ के वो गोरी नशा बढ़ के। मैं लींबू चाट ले राजा, लींबू चाट ले। चाट ले राजा, लींबू चाट ले। लींबू चाट ले राजा, लींबू चाट ले।